बड़ी बेचारी, बड़ी सुंदर चेहरा, हाँ जी, बड़ी सुंदर नाम, घर में हसरते नकाम से जल जाते हैं। एक होगी तनी हाला ढेर होता। क्या ये बाबा गोपाल बाबा, इस गाना को वैसे दर्शाइए मुस्कान जी। हमारे यूट्यूब वाला भाई भी हमारे पक्षी सियाला, हाँ जी, ये भाई गाना काहे गावत रे? ये तो गाना एगो ऐसन बा हाँ जी, कि हमारा मरला के बादो ही गीतिया जीवित रही। सही बात, कौन ठीक बा? पटरौना से गोपालगंज जाई, ट्रक वाला मार दी, धक्का लग जाए, हम मर जाई का हो? ना, इश्क बड़ी सतावत आई तो हौ लाइन हो कि दिल जे बनावल पागले नु होई, प्यार जे बनावल होई कसाई, वही तनिक लागे बाद में बुझाई, घोटलो घोटाई ना रनिया मिठाई। लेकिन अभी इसके दिखे सताव ना, ये लड़की के एगो हम रोल देता नहीं। हाँ, अरौरा सब हमार भगवान हुई। कभी हम जीवन में इच्छा करो हाँ जी, अरौरा सब इतना जरूर सोचब हमरा बारे में। साफ रोल बना दी, साफ रोल, कहे के उ लोग के कहता नहीं हटे के हमारा के कह देती तो बड़ी आराम मिली। सही बात, ऐसे कभी रोजे गावे के बाद जौन हथवा वो लोग बजाता हमारा पा जाई, आज हम बसरख पहुंच जाती, संतोष भैया के यहाँ पहुंच जाती। हाँ जी, तनी और ने चला है मैडम जी, और ने चलो ये तो बुझाता कि कोक भैया एक सेकंड। हाँ, अगर हमारी इच्छा हो जाए, हम तो स्टेज के कलाकार हैं, छोटा सा फिल्म भी बनौले रही, जब वो घड़ी हमरा गोली लाग गई। पूरे भारत देश के भोजपुरी सुने वाला श्रोता के चलते हम बाच गए नहीं। दूगो गोली लगला के बाद संघर्ष से जीवन है। आज मान ली कि अगर फिल्म बनावे के बात आ जाए, हाँ जी, तो यह गांव के सब भाई जितना जुटल बनी 100 रुपया चंदा करी लो, हाँ हाँ, तो एगो फिल्म बन जाए कि ना? सही बात, तो मान ली कि इनकर परीक्षा ली हो जाए कि यह फिल्म में हीरोइन के लायक बड़ी तरह के एगो रोल देता नहीं। पवन सिंह जी कैसे कही है, कैसे प्यार के बात हुई तो कैसे सनहिया लगावल और बहुत बात अब प्रेम के बाद खेसारी लाल जी के कहो ना, कहो, कतना सुंदर बात कही प्रेम में का हो, का हो दिल चाहिए लमका कि गोलका, बाकी पुरान हम सुन ले बनी कि तहर प्यार में अरे पिटाइल बानी गो। बाकी दोनों जना बाड़े ना हमरे घींचे के बाद। हाँ जी, तो मान लो मुस्कान, हम जाने नहीं कि तोर हर प्रोग्राम में तोर मरद आवेला, सब जानता नहीं। वो दूधू गो सुनो हंसा मत, एगो मरद ना, तोर हर प्रोग्राम में मरद आवेला, बाकी हम मरद के भुला जा। सही बात, अभी कलाकारी में रहबू तो सुनो, ड्यूटी देते नहीं पूरा कर देबू तो 2 लाख रुपया हम लगा दे, बाकी हमारे भाई लोग संभाल दे, एगो फिल्म बन जाए। हाँ जी, यही कुशीनगर में शूटिंग कर दिए का भाई। बाकी ड्यूटी का बा, का बा, लड़की जौन बिया प्यार कोइले बिया 5 बरिस, हाँ जी, अब बिया भइल बा 5 बरिस बाद। बलमुआ जौन बाड़े रूम के गेट पर बाड़े, हाँ जी, रात भइल पिस्ता बादाम डाल के दूध पी के पहले ही से गेटे पर जाता रे, तो लड़की कतना सुंदर बात कहतिया, कतना सुंदर कही रौरे नु जानो। ओरिजिनल भाव
ये हिट है भैया। लड़की कहतिया का कि आज हो पहिला मिलनवा कि आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमारी अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा सुनी सुनी भागवा जन बिहान होखे दी सुनी सुनी भागवा जन बिहान होखे दी अब खड़ा हो जा दूरे से धामी लेखा मत लोटा तार पियावा रूम के गेट पर बड़े ध्यान दी हो बात के हाँ जी। आ कहे के का बा का सुनी सुनी भागवा जन बिहान होखे दी कि आज राजा जी के द्वारा जवान हो कि आज राजा जी के द्वारा जवान हो कलाकार के कमी नहीं खे ना ए भारत देश में भैया कलाकार के कमी बा ना जी। मास्टर कलाकार पर तो जने आंख बन के ढेला बिक दे हाँ हाँ दुई आदमी तो पढ़ते बा मास्टर पर माने टीचर पर हाँ जी। आना तो गायक पर सही बाकी हमो घरी के कलाकार बानी जो नाच के जमाना होत रहे हमारा रोहतास जिला में हाँ हाँ रौरा सब सुनले हो कब रोहतास जिला सासाराम सही बात। डिहरी उजिया के कलाकार एगो रहली बिजली रानी नटवार के जेकर गीत रहे पियावा जात बड़ा पुलिस के बहलिया में गीता रानी गौले रहली कि एथी में सामान बा 25 लाख के जीटी रोड जाम हो जाई तो हमार 10 गो मित्र भइलन आज भी बाड़न हाँ जी। और 10 मित्र में 9 गो दोस्त हमार मुस्कान जी रेवटी के पीछे जास हाँ हाँ के करे के देखे ये करा के तहारा से सुंदर चेहरा के कि कई गो निमन आइल बड़ी सब हम मंच के सामने बैठत रही सही बात। गीत सुने खातिर कि गीत कितना सुंदर होता है कितना सुंदर हो भरी गीत होके आज हो तो थोड़े बा ना आज तक बुर्बक बनावल जाता हाँ जी। मेरी तड़पे जवानी तड़पे वादा न तो वादा न मेरी तड़पे लड़की कहते हैं प्रभु जी ये प्रभु जी उनका के पाके इतना खुश बानी के मत कही कता ना हो। अच्छा साच कहीं भर सक बेतिया जिला में दुगोला के कलाकार ना आवेले वो कहले सके भाई हमने के 20,000 रेट बा बाकी छूट ना मिले सही बात। बहन तने डिमांड बा बहनियो ना भर। अरविंद अभियंता जी से एक दिन पूछनी के चाचा एगो हमारा मित्र के यहाँ प्रोग्राम बा कौन ना दो कहते बाबू 50,000 लाग कहने हाँ तार 20,000 दिया अगर 20,000 पर हम ना जाए हमारे छूटे ना मिले आज बुझा तो शिकायत हो तो मास्टर साहब बाबा
बोला के फसल नहीं बा हमरा के हाँ जी भाई का करबो संबंध बा नीचे के बा। ना ना ओरिजिनल होई राजा जी के हवा में उठ जब साथी हमारा पिंटू भैया की ओर से हाँ जी 1100 रुपए के आशीर्वाद मिलल जय हो। भैया के बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा राजा जी के उठावा में उठ जब साथी भूख भूख बारी हमरा दिलवा के भूख भूख बारी हमरा दिलवा के मोती मजा आवता वाह मिल के कैसन लागल कैसे ये फील्ड है ये जो हम और आप करने आए हैं हाँ जी यहाँ सभी सुने आई बानी हाँ हाँ तो यहाँ सबके आपन रोल बा सही बा। तू नाचे आई बड़ू तहार रोल बा हम गावे आई बानी साउंड वाले भैया आई बड़े सबके अपन अपन रोल बा ये हम रोल करतनी निमन रोल होई हाँ तो निमन लोग कही सही बा। कि रात भर लभ के दरियावे में कि रात भर लभ के दरियावे में नहान होखेली आज राजा जी के कोरवे में जवान होखेली हमारे के लोग सभे गावे से जानेला नाचे से ना जाने हाँ जी बाकी तारे से नीमन लय सुंदर बजौले बड़े भिखारी चाचा ए चाचा तारे से नीमन भाव दे देबे कि हमारे गोपालो भैया खुश हो जाइए सही बा। नीमन लगी तो ताली बजा दे तू पहले भाव करो तो छूले छूले ए बाबा पहले तू झूले मुझे झूले कोने देख के हे भैया नाचा तारू कम हंसो तारू ज्यादा लेडीज के भाव कैसे होई कैसे तू गोलू राजा बना माइक धरो आई है हम कैसे देखाओ तनी हाँ जी वाह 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 दिया हमारे के बिगाड़ दे बुसो कहत दिया लड़की अब एक्टिंग करी हीरोइन बन के होने तक हाँ चापुर को चापुर भाव मत बिगाड़ो भाव मत बिगाड़ो रोआ गनगनाई पिया कोरा जब ठाकुर मनोज हमर जिया जुड़ा अरे ठाकुर
सबका बुझेबे ना करे हाँ जी कि आज राजा जी आज के कमी काल पूरा कर दिए सही बात कि आज राजा जी के गोदिए में अरे जवान होके आज राजा जी के कोलवे